कालमा चाहिँ विभिन्न विवादहरू हुन्छन् नि, होइन? विभिन्न विवादहरू हुन्छन्। ती विवादलाई कम गर्ने एउटा उद्देश्य, अर्को कुरा विवाद भयो भने विवादलाई मिलाउने अर्को उद्देश्य, दुईटा उद्देश्य छ। एउटा विवाद हुन नदिने, दोस्रो विवाद भइहाल्यो भने पनि मुद्दा, मामिला, झैझगडामा लामो समयसम्म पर्न नपरोस्, बरु मिलोस्। छिमेकी छिमेकी यो झ्याल खोलेपछि उ त्यो सँगैको घरको मान्छे त देखिहाल्छ नि, होइन? अब उहीसँग झगडा पऱ्यो भने बिहान बिहान मुख हेर्नु पनि कति रिस उठ्छ। राति पनि हेर्नै पर्छ मुख, कति रिस उठ्छ। बेकारमा त्यो मुड अफ गर्ने किन वातावरण बनाउने, मिल्ने वातावरण बनाउनु पर्यो भनेर हामीले आजको यो कार्यक्रम गरेका हौँ। जब निर्वाचित भयो, भोट पाइयो, सबैले माया गर्नुभयो, त्यसपछि निर्वाचित भइसकेपछि दुईटा निर्णय गरेको थिएँ क्या मैले पदमा बस्ने बित्तिकै नै। एउटा निर्णय भनेको चाहिँ यस्तै विवादहरू हुँदाखेरि मेलमिलाप गराउनुपर्छ। मेलमिलाप पनि अब महानगरमा मात्र आउँदाखेरि धेरै चाप हुनसक्छ। 32वटै वडामा चाहिँ मेलमिलाप केन्द्र सुरु गर्ने, जहाँ चाहिँ सबैजना गएर समस्या भयो भने भलाकुसारी गर्न सकोस्, वादविवाद, तर्कवितर्क, एकदमै चर्काचर्की होइन, मिल्ने बाटो बन्न सकोस्। त्यो मिल्ने बाटो बनाउनलाई चाहिँ छुट्टै ठाउँ चाहिन्छ भनेर मेलमिलाप केन्द्र स्थापना गर्ने भनेर पहिलो निर्णय गरेँ, जुन अहिले सबैवटा वडामा सुरु भइसकेको छ। पहिले पहिले विवादहरूभन्दा अहिले धेरै मिल्न थालेको छ। त्यो भनेको त राम्रो कुरा भयो नि त। कम्तीमा दुईटा परिवार मिल्नु भनेको सबैको लागि राम्रो हो। एउटा त्यो भयो। दोस्रो कुरा चाहिँ के गर्यो भने, दोस्रो निर्णय चाहिँ वडा वडामा महिला सञ्जाल सुरु गर्ने भनेर निर्णय गरेँ। वडा वडामा महिला सञ्जाल भनेको के होला, यो त महिलाको लागि मात्र होला भनेर सोच्नुभयो होला। कतिजना खुसी हुनुभयो, कतिजना दुःखी पनि हुनुभयो होला। पुरुषहरूले हाम्रो लागि चाहिँ केही छैन भनेर पनि सोच्नुभयो होला है। यो महिला सञ्जाल भनेको चाहिँ के हो त भन्दाखेरि, लैङ्गिकताका आधारमा हुने कुनै पनि हिंसाहरू छन् भने त्यस्ता हिंसाहरूलाई सम्बोधन कता गर्ने त? त्यसको लागि महिला सञ्जाल सुरु गरेको हो। र यो महिला सञ्जाल भन्ने बित्तिकै महिलाको लागि मात्र होइन। आँकडा हेर्ने हो भने महिलाहरूलाई बढी हिंसा भएको छ, होइन? त्यो कारणले गर्दा हामी महिला सञ्जाल भन्यौँ। तर यो पुरुषको लागि पनि हो है। पुरुषलाई पनि हिंसा हुन्छ भने हाम्रो चाहिँ मिजं मिस्त, सःयाःम्ह, नया मज्यू, धाये मज्यू, ख्वये मज्यू, मिस्त ख्वये ज्यू, मिजंपिं ख्वये मज्यू भन्ने ठाउँ नि, होइन? तर मिजंपिन्त नं ला थाकुया च्वं जुइफु, मिजंपिन्त नं हिंसा जुया च्वं जुइफु। अय्‌बलय् चाहिँ गन वने धाइ भने महिला सञ्जालय् वने। महिला सञ्जाल जिमिगु लागि मखु धकाः चाहिँ व मनय् तया हे दी म्वाः, शंका याना हे दी म्वाः। महिला सञ्जाल धाःगु महिलापिनिगु लागि नं खः, पुरुषपिनिगु लागि नं खः, दक्वसिगु लागि खः। अले थन चाहिँ मिजं जूगु कारणं हिंसा जुयाच्वंगु दु, मिसा जूगु कारणं हिंसा जुयाच्वंगु दु धाःसा मेमेबलय् चाहिँ झी यक्व यानाः पुलिसय् वनेगु धकाः धाइ का ला। पुलिसय् वनीबलय् चाहिँ दक्वसित पुलिसय् वने न्ह्याइ मखु। का, अन वनीबलय् छु धाइ, छु ल्हाइ, सः मखु, ग्यानाः ग्याइ छु पुलिस धाल। अले व ग्याइ जूगुलिं चाहिँ पुलिसथाय् दक्वं वनी मखु धाइबलय्, सुथाय् वने धाइबलय् दक्वस्यां चाहिँ थःथितित नं धाइ मखु हानं। थःथितिपिन्त धाल कि बिहे बिहे यानाः आः सिधल। मिले जुइत्यंगु नं स्यंका बी धकाः ग्यानाः ग्याइ छु। व जूगुलिं चाहिँ आः सुइत धाये धाइबलय् चाहिँ यक्वस्यां वडाइत लुमंकी छु। छकः वडा अध्यक्षलिसे वनाः खँ ल्हाये दःसा ज्यू धकाः जुइ नि ला। छकः वडा सदस्यत वनाः खँ ल्हाये दःसा ज्यू धकाः जुइ नि। व हे जूगुलिं चाहिँ व खँ ल्हाये ज्यू धकाः मनय् वइच्वं, तर आः वडाय् वनाः नं छु याये छु याये धाःथें जुइ, कानुन दयेमाल नि। व कारणं यानाः चाहिँ थज्याःपति समस्या जूसा वडाय् वनाः समाधान याये जीक कानुन दयेकाः महिला सञ्जाल सुरु यानागु खः। आः उकेंलि सुइतं थाकुयाच्वंगु दु, अन्याय अत्याचार जुयाच्वंगु दु धाइबलय् तापाक वने म्वाः, थः हे सतिक, थः हे दथुइ दुपिं दाजुकिजापिनिगु, तःकेहेँपिनिगु थासय् व धाःगु त वडाय् वने। अले वडाय् वनीबलय् चाहिँ वडा सदस्य, वडा अध्यक्षपिं, महिला सञ्जालय् वनाः खँ ल्हाइबलय् चाहिँ छगू चाहिँ छु धाःसा अन जूपति खँ वय्कःपिन्सं बिहे बिहे याये मरु। दक्वसितं धाये मरु। छेँय् वनाः छेँजःत नं धाये मरु। अन हे खँ अन हे। क्वथाय् दुने खँ ल्हात सिधल, पिहां वये धुंकाः ल्वःमंका छ्वये। व जुल कि छु जुल? थःगुपति खँ दुःख जुइबलय् दक्वसितं धाये मं मरय् फुनिसा व टाइमय् चाहिँ व सहजीकरण यायेगु लागि चाहिँ महिला सञ्जाल खः नि। आः छिकपिन्त नं थौंया थ्व ज्याझ्वः चाहिँ स्थानीय रूपं चाहिँ अय् थ्व विवाद गय् यानाः निर्कुल यायेगु, गय् यानाः चाहिँ सिधय्का छ्वयेगु, मिले जुइगु वातावरण गय् यानाः यायेगु मखु, म्हिता हे वनेमाःसा नं गय् यानाः यायेगु धकाः सी मखु नि। व सय्केगु लागि गन वनेगु धाइबलय् वडाय् वने धाइ। चाहिँ सहज जुइ धकाः थ्व महिला सञ्जालया सुरु जुल खः। अले थ्व लिसे चाहिँ झीसं निःशुल्क कानुनी परामर्श सेवा धकाः बियाच्वनागु दु। छिकपिन्सं नं स्यू जुइमाः। व कानुनी सेवा चाहिँ छु धाइबलय् झीत छुं छगू चिठी च्वये माल, च्वये मसः। अब कानुनी छु धाइ, छु धाइ सी मखु नि सा। आः सुइत च्वक्यु? च्वक्यु लागि सुइतं धाल धाःगु नं धिबा काइ, धिबा दयेमाः धाःगु नं बरु थःके दु ला मदु ला। व जूगुलिं चाहिँ अय् समस्या मदयेमा धकाः वडा वडाय् निःशुल्क कानुनी परामर्श सेवा दु। अन वनाः छिकपिन्सं थःत माःपति कानुनी सहायता काये फु। मेगु छगू नं सुरु यानागु दु, व चाहिँ छु धाःसा, झीसं मुद्दा जुइ फु, मुद्दा मजूसा बांलाः धायेगु खः, तर मजुइ धाःगु ला मरु नि। गन मनू दु, अन ल्वापु दइ, गन ल्वापु दु, कि मिले जुइ, कि मुद्दा जुइ, कि सह यानाच्वनेमाली। थौंकन्हय् मनूत सह याइ मखु। थौंकन्हय् मनूत सह याइ मखु धाइबलय् छु याइ धाइबलय् कि मिले जुइ लं वनी, मिले जुइ मफुसा मुद्दाया लं वनी। आः मुद्दा याइबलय् नं गुलिसित चाहिँ तसकं हे थाकुइ, नयेत हे थाकु मुद्दा गय् यानाः याये। व मनूयात थःत अन्याय जूसां वं लयर तये फइ मखु। अले व तये मफु कारणं उकिल तये मफय्‌सा कि छु याइ धाइबलय् त्वःताबी, अले झन अन्याय जुइ फु। उकिं चाहिँ अय् समस्यात दुसा नं महानगरपालिकां नं निःशुल्क सेवा बियु धकाः यक्व मजुनि, स्वन्हुपेन जक दत थ्व निर्णय यानागु। आः थ्व निर्णय आधारं छिकपिन्त अय् समस्या दुसा वडाय् झायादिसँ ज्यू, वडा केन्द्रय् वइ, अले छिकपिन्त सहजीकरण याइ। छम्हेस्यां चाहिँ व सेवा काये धुंकल, निर्णय यानागु दिनय् सेवा काये धुंकल। उकिं थ्वयापति सेवा चाहिँ आः व कानुनीयापति थ्वयापति सेवा बियु धाःगु सुया ज्या धाइबलय् चाहिँ उपमेयरया ज्या। उपमेयरं चाहिँ थ्वया ज्यात दक्व स्वयेमाः। अले थःम्हेस्यां थःया जिम्मेवारी थ्व ज्या स्वयाच्वनागुलिं चाहिँ गुलि फु झीगु हे थनयापिं हे मनूतय्‌या लागि सहज जुइगु हिसाबं, अःपुकीगु हिसाबं चाहिँ ज्या यानाच्वनागु मध्ये थ्व थौंया ज्या नं छगू खः नि। थौंया ज्या धाःगु चाहिँ छगू थःत अन्याय जूसा सुंक च्वनेगु मखु, थुकिया लागि न्याय फ्वं वनेगु। न्याय फ्वं वनेबलय् नं छिकपिन्के धिबा मरु, थ्व मरु धाइच्वने म्वाः। थःपिन्सं वडाय् वन ला व सेवा दु। छेँय् वनाः धाये, थः छेँजःयात धायेमाल, उलि जक मखु, पासापिन्त धायेमाल, जःलाखःला गुलि नापनापिन्त धयादिल ला, थन छुं मखुसा न्यय्म्ह दु जुइ, न्यय्म्हेस्यां न्याम्हेसित जक धाल ला, निसः त्याइत ला धाये अःपुल नि। व निसः त्याये नं मेम्हेसित, मेम्ह निसः त्याइत धाइ। यानाः हे बिस्तारं बढे जुयावनी। उकिं थौं थ्व कार्यक्रम सिधये धुंकाः वना कार्यक्रम ई दु खः, खँ न्यं वनागु का धकाः जक धयादी मते। न्यने धुंकाः, थुइकादी धुंकाः मेपिन्त नं स्यनादी ज्या यानादिसँ। दक्व थ्व ला हानं न्हूनि, आःतक सुनानं याःगुपति ज्या मखु। न्हू ज्या जुल कि थुइके थाकुइ नि सा। थःम्हेस्यां थुया मगात, वडाय् दक्वसितं थुइके माल, वडाय् थःम्हेस्यां जक, वडा अध्यक्षपिन्सं, सदस्यपिन्सं जक थुया मगात, महिला सञ्जालया पदाधिकारीपिन्त थुइके माल, यक्व तालिम त याये धुन। आः चाहिँ वय्कःपिन्सं का, जिपिं आः जनता जनता दथुइ वनेत तयार धकाः धाये धुंकाः चाहिँ थौंया थ्व ज्या जूगु दु। थन जक मखु, दक्व 32 वडा वडालय् चाहिँ ज्या सुरु जुइ धुंकूगु दु नि। का थुलि धासें यक्व यक्व सुभाय् दु छिकपिन्त।